वकला ने हुकूमत पंजाब की जानिब से निश्तर अस्पताल से ऑर्थोपेडिक और न्यूरो सर्जरी वार्ड्स खत्म करके निश्तर 2 मुंतकिल करने के इकदाम को आवाम के साथ ज्यादती और जुल्म करार दे दिया और वार्ड्स को शिफ्ट करने का फैसला फौरी वापस लेने का मुतालबा किया है। हुकूमत पंजाब आर्थोपेडिक वार्ड को और न्यूरो सर्जरी के वार्ड को निश्तर मुल्तान से शिफ्ट करके निश्तर 2 में लेके जा रही है, जो कि यहाँ से शिफ्ट करके निश्तर 2 में लेके जाना इंतहाई गलत है, जिसकी हम भरपूर मजम्मत करते हैं। अगर एमरजेंसी में मरीज़ आता है तो इसका मतलब यह है कि पहले यहाँ एमरजेंसी में चेक होगा, फिर वो शिफ्ट होगा निश्तर 2 में, तो ये बड़ा मसला बन जाएगा लोगों के लिए। जो न्यूरो वार्ड है उसको तो यहाँ से फ़िलहाल ना ट्रांसफ़र किया जाए, क्योंकि जो न्यूरो इंजरी होती है उसकी जो नेचर होती है वो भी बड़ी ग्रीवियस होती है और उसमें फौरी तौर पर जो है उसका ट्रीटमेंट रिक्वायर्ड होता है। नहीं, अब एक निश्तर 2 बना तो उसको फुल फ्लेज हॉस्पिटल होना चाहिए, ना कि इसको अधूरा करके उधर किया जाए। हम इसका मुतालबा करते हैं, गवर्नमेंट से मुतालबा करते हैं कि वो जैसे दूसरे शहरों में जैसे लाहौर में है, तो ये तो नहीं होता कि एक अस्पताल बंद करके आधा करके दूसरे पे चलाया जाए। उस अस्पताल को मुकम्मल तौर पर फंक्शनल किया जाए, जल्द अज जल्द किया जाए। निश्तर अस्पताल मुल्तान के 2 अहम शोबे ऑर्थोपेडिक और न्यूरो वार्ड्स को शहर से 25 किलोमीटर दूर निश्तर 2 अस्पताल में मुंतकिल करने का फैसला किया गया, जिसकी वजह से मरीजों और लवाहिकीन को शदीद मुश्किलात का सामना है। निश्तर अस्पताल मुल्तान में रोजाना एमरजेंसी आउटडोर और वार्ड्स में 3 से 4 हज़ार मरीज लाए जाते हैं। ब्यूरो चीफ मुल्तान अख्तर शेख हमारे साथ लाइन पर मौजूद हैं। अख्तर शेख, 25 किलोमीटर दूर शिफ्ट किया जा रहा है 2 वार्ड्स को जो बहुत अहम है। जी बिल्कुल, शहरी जो हकूक हैं ये उनकी एक बड़ी खिलाफवर्जी है इस हवाले से भी कि आप रेस्क्यू 1122 के जो डाटा है उसको सिर्फ देखें। जो रवां साल जो हुआ है उसमें 13,000 मरीज मुख्तलिफ हादसा का शिकार हुए हैं। उसमें जो न्यूरो के मरीज थे जिनको दिमाग पे चोट आई थी उनकी तादाद 900 से ज्यादा है, जबकि जो लोग हादसा में हड्डियां तोड़वा बैठे हैं उनकी तादाद 1300 से ज्यादा। आपको बताते चलें जो निश्तर अस्पताल की अप्रोच है वो बिल्कुल शहर के दरमियान है और यहाँ अक्सर जो हादसा होते हैं और एम्बुलेंस अवेलेबल नहीं होती तो लोग रिक्शे और मोटरसाइकिलों पर भी अपने मरीज वो यहाँ ला रहे होते हैं। अब ये जो फैसला किया गया है ये निश्तर 2 अस्पताल में जो मरीजों को ले जाने का फैसला किया गया है, इससे डॉक्टर्स और रेस्क्यू वाले खुद ये बता रहे हैं कि ऐसे इतने फासले पे मरीज को जब ले जाया जाएगा तो उसकी डेथ भी हो सकती है। और इसके साथ साथ आपको ये भी बताते चले न्यूरो के जो मरीज हैं खास तौर पे उनको आईसीयू वार्ड की जो है वो ज्यादा जरूरत होती है और निश्तर 2 में आईसीयू अभी फॉल ही नहीं हुआ। और इस तरह का जो फैसला करने वाले लोग हैं वो जमीनी हकायक को नहीं देख रहे और अपने मफादात को देखा जा रहा है। आपको ये भी बताते चले निश्तर 2 अस्पताल जब इसकी इमारत मुकम्मल हुई थी तो इस निश्तर अस्पताल मुल्तान जो है वहां से बहुत सारे शोबों के डॉक्टर्स को वहां तब्दील किया गया था, जिस पर डॉक्टर्स की जो यूनियंस है उन्होंने एहतजाज किया और वो फैसला वापस हुआ। इस वक्त भी मुल्तान की जो सिविल सोसाइटी है वो इस मामले पर यकजबा है और उन सब का मुतालबा है कि जो निश्तर 2 है उसको मुकम्मल तौर पर फाल होना चाहिए और निश्तर अस्पताल के जो वार्ड्स हैं या कुछ डॉक्टर्स हैं उनको वहां ट्रांसफर नहीं होना चाहिए। जी अख्तर शेख, आपने बताया कि ऐसे फैसले करने वाले जमीनी हकायक को नहीं देख रहे, तो प्लानिंग एंड डेवलपमेंट वाले जो हैं उनको नहीं पता था कि अगर निश्तर 2 बनाने जा रहे हैं तो इतना दूर है 25 किलोमीटर और अगर वहां पर कोई वार्ड शिफ्ट करने हैं तो वो वार्ड्स कौन से होने चाहिए? जी बिल्कुल, उसकी वजह यह है कि यहाँ जो मकामी तौर पर जो सरकारी इदारों के जो फैसले हैं वो तख्त लाहौर कर रहा होता है और यहाँ के जो तैनात जो ऑफिसर्स हैं और जो जिम्मेदार हैं वो उनको पूरी तरह ब्रीफ भी नहीं कर पाते। तो तख्त जो है वो लाहौर अपने मामलात को ठीक करने के लिए अपने नाम के लिए आर्जी नोयत के फैसले कर लेता है, जिसमें जो मकामी इंतजामिया वो उसकी जो मर्जी और मंशा उसमें शामिल नहीं होती। मर्जी और मंशा शामिल नहीं होती, आर्जी नौयत के फैसले कर दिए जाते हैं। अख्तर शेख, ब्यूरो चीफ मुल्तान हमारे साथ ही मौजूद रहिए।
इस वक्त डॉक्टर सलमान लाशारी ने हमें ज्वाइन किया है, YDA के वाइस चेयरमैन है। डॉक्टर सलमान लाशारी, बताइएगा, अभी अख्तर शेख से बात हुई, उन्होंने बताया कि 25 किलोमीटर जो है वो निश्तर 2 में 2 वार्ड्स जो बहुत अहम है वो शिफ्ट किए जा रहे हैं। आर्जी नौयत के फैसले हैं, प्लानिंग एंड डेवलपमेंट का फुकदान है, आप कैसे देख रहे हैं? जी बिल्कुल, जैसा कि मैंने एक्सप्लेन किया है, हमारा यही मौक़िफ़ है कि अगर आपने अस्पताल बनाया था, जो कि हमारी डिमांड थी, इसमें हमारे YDA ने बड़ी एफर्ट्स की थी कि हमारा निस्तर अस्पताल जैसा एक और अस्पताल होना चाहिए, लेकिन क्या आपने हमें कभी ये नहीं कहा था कि जिस अस्पताल को हमारे निस्तर अस्पताल 1 का बोझ हल्का करना चाहिए था, वो तो बोझ डबल कर रहा है। मतलब ये कौन सी मंतक है कि आपने नया अस्पताल बनाया है लेकिन आप पिछले अस्पताल के डिपार्टमेंट खत्म कर रहे हैं और उसमें वहाँ शिफ्ट कर रहे हैं, तो फिर उस अस्पताल बनाने का फायदा क्या हुआ है? यानी आप किस मंतक के तहत ये सारी चीजें कर रहे हैं, हमें तो मतलब समझ नहीं आ रही कि नोटिफिकेशन आता है वायसराय की जानब से और वो ये कहते हैं कि जी आप बस शिफ्ट कराएं, और हमारे जो लोकल इंतजामिया है वो उनको जैसे है कि रिपोर्ट कर देती है और उनको जमीनी हक़ाइक़ नहीं बताए जाते। हालात इस तरह से नहीं होते, मतलब आप अस्पतालों को अच्छा करें, अस्पतालों के बोझ हल्के करें। हमारे पास इससे पहले बड़ी मिसालें हैं, हमारे पास MIKT बना, हमारे पास कार्डियोलॉजी अस्पताल बना, हमारे पास जिला अस्पताल बना, तो क्या उसमें निस्तर अस्पताल के वो वाले उसी तरह के डिपार्टमेंट खत्म किए गए? नहीं खत्म किए गए, लेकिन इस दफा खत्म किए जा रहे हैं, जो बड़ा अफसोसनाक है। और हमारे इवन जो ना सिर्फ डॉक्टर्स में ये तशवीश आई जाती है, बल्कि जो लोग हैं, जो निस्तर के हदूद अरबा में रहने वाले जो लोग हैं, अगर उनको इसी तरह की इमरजेंसी पेश आ जाती है तो फिर वो क्या 25 किलोमीटर दूर जाएंगे, जबकि उनकी जिंदगी का एक एक लम्हा इंपॉर्टेंट होता है। अच्छा डॉक्टर साहब, आपने बताया कि क्या वो 25 किलोमीटर दूर जाएंगे, तो जब निश्तर 2 का ऐलान हुआ, ज़मीन एक्वायर हुई, बिल्डिंग की तामीर के लिए फैसला हुआ, PC1 PC2 तैयार हुआ होगा, तो क्या डॉक्टर्स के पैनल को एतमाद में नहीं लिया गया था? वजारत सेहत की जानिब से आप लोगों से कोई ब्रीफिंग ली गई हो, आप लोगों के तहफ़्फ़ुज़ात के हवाले से जाना गया हो, मरीजों के लिए बातचीत की गई हो कि निश्तर 1 से निश्तर 2 25 किलोमीटर क्या कोई ट्रांसपोर्ट दी जा रही है, एम्बुलेंसेज फ्री दी जा रही हैं, तो ये सारी चीज़ें डिस्कस नहीं हुई थी? जी ये कभी डिस्कस नहीं की थी। और दूसरी बात है कि जब ये निस्तर 2 अस्पताल बनाया गया था तो इसको जनरल अस्पताल का नाम दिया गया था। उस वक्त इस अस्पताल को ये नहीं कहा गया था कि ये न्यूरो ट्रामा का वार्ड होगा या न्यूरो ट्रामा का अस्पताल होगा। उसकी जो SNA भी अप्रूव्ड हुई थी, उसमें भी आप ये देखें कि न्यूरो सर्जरी और आर्थो के लिए अलग अलग वार्ड के अलग अलग डॉक्टर्स हैं। तब आपको हमारे निस्तर 1 से लेने की जरूरत ही नहीं है। आप आज PPSC के थ्रू रिक्रूटमेंट करें, वहाँ पे इनके जो आर्थो के एक प्रोफेसर की, एक एसोसिएट की, 2 असिस्टेंट प्रोफेसर की, इसी तरह SRs की और 32 मेडिकल ऑफिसर की सीटें हैं। यानी इसका ये है कि आप सिर्फ वहाँ पे डॉक्टर्स रिक्रूट क्यों नहीं करना चाहते? तो अगर यहाँ से डॉक्टर्स वहाँ भेज दे जाएंगे तो क्या निश्तर 1 में मजीद हायरिंग की जाएगी? क्योंकि निश्तर 2 में तो आपने बताया हायरिंग कर नहीं रहे। जी नहीं, बिल्कुल भी इन्होंने कोई ऐसे, जब हमें तो ये खदशा है इनफैक्ट कि जब ये सारे डॉक्टर निस्तर 2 में चले जाएंगे और निस्तर 1 का डिपार्टमेंट बंद कर दिया जाएगा तो हमें तो उसके बाद यही खदशा है कि इवन ये सीट भी खत्म कर दी जाएंगे निस्तर से। और आप खुद सोचें कि निस्तर मेडिकल यूनिवर्सिटी है, क्या यूनिवर्सिटी से आप जिसमें तमाम डिपार्टमेंट होने चाहिए ना, मरीज, डॉक्टर, सारा कुछ। इसके अलावा हमारे पास मेडिकल कॉलेज के जो स्टूडेंट्स होते हैं उन्होंने पढ़ना होता है, उनके लिए ना शोभा बच रहा है ना उनके लिए वो टीचर बच रहे हैं, तो उन्होंने कैसा डॉक्टर बनना है? जिनके पास ये इंपॉर्टेंट यानी शोबे ही नहीं होंगे तो वो कैसे आगे से एक्सेल करेंगे चीज़ों को लेके? ठीक है डॉक्टर सलमान लाशारी, आपके पॉइंट्स हमारे साथ जो है वो शेयर आपने कर लिए हैं। वाइस चेयरमैन YDA आप हैं, हमारे साथ ही मौजूद रहिए। रुकने सूबाई असेंबली नदीम कुरैशी साहब ने हमें ज्वाइन किया। नदीम कुरैशी साहब, एक अवामी मसला है, संगीन मसला है। निश्तर 1 से 2 अहम वार्ड्स को शिफ्ट किया जा रहा है निश्तर 2 में, जो 25 किलोमीटर दूर है। PC1 भी तैयार हुआ, PC2 भी तैयार हुआ, जमीन भी एक्वायर हुई, बिल्डिंग भी बन गई, लेकिन अब यह मसला सर उठा रहा है। आप कैसे इसको देख रहे हैं? इसके लिए क्या इकदाम कर सकते हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया, मैं आपका बड़ा शुक्रगुजार हूँ ABN न्यूज़ का कि आप चैनल हैं जिन्होंने साउथ पंजाब के बिलखुसूस मुल्तान के इस अहम तरीन मसले को टाइम दिया, इसको टेकअप किया और अरबाब इख्तियार की तवज्जो यहाँ दिलवाने की आप कोशिश कर रहे हैं। बुनियादी तौर पे निश्तर 2 वो पहला मंसूबा है जो पिछले ऑलमोस्ट 40 ईयर्स में साउथ पंजाब में एक बड़े हॉस्पिटल की सूरत में पाकिस्तान तहरीक इंसाफ की उस वक्त की गवर्नमेंट ने शुरू किया और वो ऑलमोस्ट फाइनल होने वाला था कि गवर्नमेंट ना रही। अभी होना तो ये चाहिए था कि निश्तर 2 के बनाने का बुनियादी मकसद ये था कि शहर के उस हिस्से का जो पॉपुलेशन का प्रेशर है, दूसरा साउथ पंजाब की तमाम पॉपुलेशन का प्रेशर जो निश्तर मेडिकल कॉलेज पे था, मेडिकल हॉस्पिटल पर था, वो तकसीम हो और डिस्ट्रिक्ट मुल्तान के लोग भी और साउथ पंजाब के लोगों को भी एक बड़ी हेल्थ फैसिलिटी मिले। लेकिन बजाय इसके कि उस हेल्थ फैसिलिटी को इस्तेमाल किया जाता, पहले तो उसके इफ्ताह को डिले किया गया,
تاکہ کسی بھی طرح سے پوائنٹ سکورنگ کی جائے اور کہا جائے جی یہ پی ایم ایل این نے منصوبہ مکمل کیا، حالانکہ وہ منصوبہ سارے جہان کو پتہ ہے پاکستان تحریک انصاف نے شروع کیا۔ اب یہ آرتھوپیڈک وارڈ اور نیورو کا جو 2 وارڈز ہیں، بجائے اس کے کہ نشتر 1 جو پہلے سے ایگزسٹنگ ہمارا ہاسپٹل ہے اور جس کی کیپیسٹی اب ڈے بائی ڈے کم ہو رہی ہے بڑھتی پاپولیشن کی وجہ سے، اس کو ایکسٹینڈ کیا جاتا، اس کی ایکسٹینشن کی جاتی ہے ان وارڈز کو یہاں سے وہاں منتقل کر دیا جا رہا ہے۔ یہ مطلب بیوروکریسی کا وہ گورکھ دھندا ہے جس کو آج کے حکمران نہ سمجھنے سے قاصر ہے، اور پنجاب گورنمنٹ کو تو بالخصوص اگر ٹک ٹاک کی شوٹنگ سے فرصت ملے گی تو شاید ان کی توجہ ہو سکے۔ ندیم قریشی صاحب، اس وقت تو یہ عوامی مسئلہ ہے، لوگ انتہائی پریشان ہیں، 25 کلومیٹر دور فاصلہ ہے، عوام کو جانا پڑے گا نیورو وارڈ کے لیے، اور جو دوسرا اہم وارڈ ہے، دونوں ہی بہت اہم وارڈ ہیں جس میں مریضوں کا جو رش بتایا جا رہا ہے ایک دن کا وہ 3 سے 4 ہزار مریض ہیں دونوں وارڈز کے۔ صوبائی اسمبلی کی بات کرتے ہیں، صوبائی اسمبلی میں آپ کیا آواز اٹھا سکتے ہیں اس حوالے سے؟ کیا اقدامات کر سکتے ہیں؟ کون سا بل آپ پیش کر سکتے ہیں؟ کیوں اس کے اوپر غور نہیں کیا جا رہا؟ وزیر اعلیٰ پنجاب تو کافی ایکٹیو دکھائی دیتی ہیں صحت کے معاملے میں۔ دیکھیں، وزیر اعلیٰ پنجاب صاحبہ ایکٹیو ہیں سوشل میڈیا کی ایکٹیویٹیز میں، وہ ہر اس کام میں ایکٹیو ہے جہاں ان کی ذاتی پروجیکشن ہو سکے۔ میں نے آپ کو پہلے گزارش کی ہے کہ پنجاب اسمبلی کا بجٹ کے بعد گورنمنٹ نے کوئی سیشن نہیں بلایا۔ یہ پہلا موقع ہے کہ پچھلے 1.5 ماہ سے پنجاب اسمبلی بالکل کلوز ہے، پنجاب اسمبلی میں کوئی سیشن نہیں ہے، ہم کسی بھی نوعیت کی نہ کوئی قرارداد وہاں دے سکتے ہیں نہ بات کر سکتے ہیں۔ تو میں نے اس لیے آپ کا شکریہ ادا کیا ہے۔ آرتھوپیڈک میں چونکہ بعض اوقات ہڈیوں کے فریکچر اور حادثات کی صورت میں بھی پیشنٹس کو بڑی ایشوز بنتے ہیں، اور نشتر میڈیکل جو ہاسپٹل ہے وہ بالکل شہر کے وسط میں واقع ہے۔ جب یہاں سے یہ 2 انتہائی امپورٹنٹ وارڈ شفٹ کر دیں گے آپ 25-30 کلومیٹر دور، بلکہ 25 کلومیٹر اور 25 اور 30 کے درمیان کا یہ ڈسٹینس بنتا ہے، بالکل یہ ہونا چاہیے تھا کہ وہاں علیحدہ وارڈ شروع کیے جاتے تاکہ وہاں کی پاپولیشن کو فیسلٹی ملتی اور ان وارڈز کی ایکسٹینشن کی جاتی۔ یہاں آلریڈی بڑا پریشر ہے پیشنٹس کا، جیسے آپ نے فرمایا اور آپ سے پہلے ڈاکٹر سلمان صاحب نے فرمایا، انہوں نے بالکل ٹھیک کہا۔ یہاں ہی ہاسپٹل کی کیپیسٹی اتنی نہیں تھی کہ وہ آنے والے مریضوں کو ٹیک اپ کر سکیں، ان کو مکمل طور پہ وہ سہولیات فراہم کر سکیں جو ان کا بنیادی حق ہے۔ تو بجائے اس کے کہ ان وارڈز کو اپ گریڈ کیا جاتا ہے، ان کی ایکسٹینشن کی جاتی، یہاں اچھے مزید اچھے ڈاکٹرز اور اکوپمنٹ لائے جاتے، ان وارڈ کو شفٹ کرنے کا مقصد صرف اور صرف لوگوں کی توجہ حاصل کرنا، اور ان وارڈز کے افتتاح سے ان کا مقصد صرف پوائنٹ سکورنگ ہوگا۔ میں سمجھتا ہوں یہ بہت بڑا ظلم ہے ملتان کے لوگوں کے ساتھ، اور وہ تمام نوکرشاہی جو اس طرح کے فیصلے عوامی حکومت میں کروا رہی ہے، وہ یہ بتا رہی ہے کہ عوامی نمائندگان کتنے بے بس ہیں پی ایم ایل این کے اور پی ایل ایم کے۔ آج پیپلز پارٹی اور پی ایم ایل این کی گورنمنٹ ہے پنجاب میں، اور ملتان سے 4-5 سیٹیں پیپلز پارٹی کے پاس بھی بڑی عام ہے، لیکن افسوس کی بات ہے کہ کسی طرف سے بھی حکومتی بینچوں سے کوئی آواز نہیں ہے۔ تو میں اس کی مذمت بھی کرتا ہوں، اور میں حکومت وقت سے بھی یہ درخواست کروں گا کہ اپنے اس فیصلے کو ریویو کریں۔ اچھا ندیم قریشی صاحب، آپ نے بھی ذکر کیا اور ہم بھی اس معاملے کو ٹیک اپ کر چکے ہیں، اے بی این جو ہے وہ دکھا بھی رہا ہے، بتا بھی رہا ہے اس معاملے کو۔ آپ مجھے بتائیے کہ ابھی ڈاکٹر سلمان لاشاری سے بات ہوئی، انہوں نے بتایا کہ نئی جو سیٹس ہیں وہ خالی پڑی میں بھرتیاں نہیں کی جا رہی ہیں، اس پر بھی کچھ روشنی ڈال دیجئے تاکہ اے بی این کے ناظرین کو آپ کی حوالے سے پتہ چل سکے کہ حکومت میں کیا ہو رہا ہے، اسمبلی میں کیا ہو رہا ہے، اور کون سی پالیسیز ہے جس پر عمل ہو رہا ہے اور کون سی پالیسیز ہے جس کو ٹھپ کر دیا گیا ہے، کیونکہ ہائرنگ نہیں ہو رہی۔ اگر ہائرنگ نہیں ہوگی تو ڈاکٹرز کی تو شارٹیج ہو جائے گی۔ پچھلے 6 ماہ میں اب 8 تاریخ کو اس گورنمنٹ کو 6 ماہ ہو جائیں گے، اور 6 ماہ کا عرصہ بہت ہوتا ہے کسی بھی شخص کے لیے ایگزسٹنگ سٹرکچر کو سمجھنا اور وہاں ترمیم کرنا اور بہتری کی پوزیشن لانا۔ لیکن چونکہ بدنصیبی یہ ہے کہ حکومتی ترجیحات میں عوام کی ویلفیئر بہت ہی 4تھے یا 5ویں نمبر پر آتی ہے۔ ان کی سب سے پہلے ترجیح اپنی ذات کی پروجیکشن ہے۔ ہم جب یہ بات کرتے ہیں تو بڑی تکلیف کے ساتھ اور بڑی مایوسی کے ساتھ کرتے ہیں۔ کوئی ایک ایسا سٹیپ جو پنجاب کے لوگوں کے لیے ہیلتھ میں کیا گیا ہو، مجھے اگر بتا دے گا تو میں اس کو سلوٹ بھی کروں گا۔ ملتان کارڈیالوجی سینٹر جو چودھری پرویز الہی صاحب کے دور میں بنا، پرویز الہی انسٹیٹیوٹ آف کارڈیالوجی، وہاں پہ جو میڈیسن کی ڈسٹریبیوشن ہے، اگر آپ ابھی چلے جائیں تو 500 گز کی لائنز ہیں۔ مطلب ہارٹ پیشنٹ جو اپنی میڈیسن لینے کے لیے وہاں آتا ہے، اس کو پورا دن وہ 200, 300, 400 روپے کی میڈیسن کے لیے، اور سینسٹیو پیشنٹس
ہارٹ سب سے سینسٹیو ایک ایشو ہے. ہارٹ پیشنٹ جو ہوگا وہ تو ویسے ہی اس قابل نہیں ہوتا کہ اس کو کوئی ٹینشن دی جائے, اس کو اس طرح کی کوئی فٹیگ دی, لیکن وہ یا ان کے عزیز ان کو پورا دن لائن میں کھڑے ہو کر میڈیسن لینی پڑتی ہے اور کوئی طریقہ کار نہیں ہے. اور جہاں تک آپ نے ویکنٹ سیٹس کی بات کی, بالکل پروفیسرز کی, اسسٹنٹ پروفیسرز کی, لیکچررز کی, ڈاکٹرز کی بہت ساری سیٹس یہاں موجود ہیں. چونکہ نشتر میڈیکل کالج جو آپ نشتر میڈیکل یونیورسٹی بن چکا ہے, اور ہیلتھ کے حوالے سے یہ ایک بہت بڑا ساؤتھ پنجاب کا ایک ماسٹر منصوبہ ہے جو ورکنگ میں بھی ہے, اور جس کی وجہ سے یہاں کے لوگوں کو کسی حد تک ہیلتھ کے حوالے سے سہولت ہے. حالانکہ میں سمجھتا ہوں صرف لاہور شہر میں جتنے ہاسپٹلز ہیں پورے ساؤتھ پنجاب میں 3 ڈویژنز میں, ڈسٹرکٹس آپ خود دیکھ لیں, تحصیلیں آپ خود دیکھ لیں کتنی ہیں, اتنے ہاسپٹل بھی یہاں ساؤتھ پنجاب میں نہیں ہیں. جی, رکن صوبائی اسمبلی ایم پی ندیم قریشی, آپ ہمیں اپنے جو ہے وہ تحفظات بھی بتا رہے تھے, انفارمیشن بھی شیئر کر رہے تھے. ینگ ڈاکٹرز ایسوسی ایشن سے ڈاکٹر سلمان لاشاری وائس چیئرمین ہمارے ساتھ موجود تھے, اور اختر شیخ بیورو چیف ملتان ہمارے ساتھ موجود تھے. آپ سب کا بہت شکریہ.